राम राम सा, एक बात हुणाऊं आपने। हाँ। एक बिणजारो, एक बिणजारी होता। हाँ। वे गाँव रहता आगे। कोपरा बेचता, गूंद बेचता। हाँ। जब आवे, जावे, बुआ जावे, एक मोटी आई नाडी। हाँ। और कन काई बळद सकड़ी, पहला बळद सकड़ी होती। हाँ। तो बळद सकड़ी में आवे, बुआ जावे, जब तक आप एक जाट रो बेटो जावे, जाट रो बेटो आयो आपरे एवड़ पावणे। हाँ। एवड़ पावणे आयो जो आपरे बेवड़ में एवड़ पीनो जो उण पाणी पी ली। हाँ। पावणे जाट कहे के, ओ के कोई के जीवन दूर के मन को है को ने जीवन दूर है। हाँ। पावण बावड़ी बिणजारी कहे के, इयां क्यों के वो, ओ मन को है। हाँ। तो के थूं जा परी के हाथे के। हाँ। तो के हूँ इने हाथे किधर जाऊँ परी, दो कोनी का जा, बिणजारे ने री आई। के इने रे हाथ जा नी जण के हन हूँ जाऊँ कोई पासे के। हाँ। वाह, यूं कन बाबो बिणजारो आप ना गयो जण बिणजारो दाब रियो बोल तो गयो परो। हाँ। बिणजारी बावड़ी कांई करियो के जाणे भाई, हमें इन लार दूजो कांई करूँ के, मैंने तू तो छोड़ ने गयो परो, इन लार जाऊँ, इन लार जाऊँ के। हाँ। उण आप लार, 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 कोई जावे, कोई जावे, वो आप जाट बेटो दिन घर गयो परो। हाँ। घरे गयो परो, वो आपरे कहूँ के भाई, जाट बेटो तो आप एवड़ रे खने बाड़े में होवे। हाँ। का वो आपरे, वही आप पाए जान बे जावे। हाँ। वो पाए जान बे जावे, वो आतनो दिन उगे, वो आपरे एवड़ साने जावे, हाथे हाथे, वो वही जान बे जावे। हाँ। हाँ, उन दिन आपरे वो जाट बेटे आन माँ ने कही। हाँ। माँ के हो, के हूँ के रात रो हूँ तो मारे कने एक लुगाई, दिन रो कठी जाऊँ तो मारे कने एक लुगाई, के बात कांई है? हाँ। के बेटा थारे कने कठूं आई लुगाई के आवे कठूं, तो के माँ के भूत है के। हाँ। जो के हूँ तो के मने डर लागे के। हाँ। के बेटा डर मती के रात भूत वे रात रो दिखे, दिन रो थने दिखे, जण कोई हासु भूत थोड़ो ही है, कोई न कोई मन को है के। हाँ। तो के हमें कठे, तो के हमें के मारे के बाड़े में बैठी के बात के। हाँ। तो के तू इयां जान उन्हें पूछ के तू कुण है, ते कठूं आई है, तू आ 2-3 दिन मारे लारे क्यों रेवे? हाँ। रात हूँ एवड़ सारू तो मारे हाथे, रात हूँ वो मौसम आते तू बेवे निसी। हाँ। बात कांई है, तो क्यों कठूं आई, कुण है, भूतनी है, डाकण है, के भाई हूँ कोई नी हूँ। हाँ। मैं मारे बिणजारो, बिणजारो दो ही जणा नी, आ मारे गूंद बेसने जावता। हाँ। जब जावता, जब थे आप एवड़ पायो थे, हाँ। तो थे एवड़ पाणी पीनो जो थे पीनो। हाँ। जणो के मैं मार दो ही जणो के बी के मैं कह्यो के मन को है, मैं कह्यो मन को है। हाँ। के उण कह्यो के है तो जीवन भूत के। हाँ। जणो यो कर उण आपरे कांई करियो के जणो उण बात धके जान पूछू माँ ने पाछो जान। हाँ। के माँ के नंद उण यो कह्यो। हाँ। तो के तू आज यो जान पूछजे। हाँ। के क्यों के, तो के आज तू यो पूछ जा के थारे कांई मन में जो नी था, कुण है, तू कठूं आई है, क्यों मारे खने घरे क्यों रेवे? हाँ। तो के मैं थारे घरे यूं रहूं के मारे धणी कह दियो तू बिणजारे लार जा। हाँ। तो मैं थारे धर्म री बहन हूँ, ए मन घरे राखो, थारे घरे राखो। हाँ। भाई अपन माँ ने पूछ, तो के मारे माँ ने पूछ लूँ के जान के। हाँ। माँ ने पूछियो, माँ कह्यो के बेटा के बात के हूँ थारे घर रह जाऊँ, थारे झाड़ू पोछा कर देऊँ, थारो काम कर लेऊँ, पण के मन राखो के मारे बिणजारे छोड़ दी, मैं अठे ज रहूँ, जाऊँ कठे के। हाँ। भाई कने आपरे माँ बेटो तो के भाई मैं तो दो माँ बेटो तो हम तीन हो गया। हाँ। तो मारी बेटी है, मारी बेटी है कोनी, जो तू ही बेटी रह जावे। हाँ। भाई ने आपरे काम ने काज ने धन ने बेतरी बातों सब काम करे जो खेती रो ने हेटी नी लेवे। हाँ। हकरे अच्छे घरों री कमाई करी री ने तो हेटी नी लेवे। हाँ। तो आपणे आप जाट ने कहे, हुणो, के तो थे आपरो एवड़ भाई बेच दो बे। हाँ। तो आप भाई बना दी धर्म। तो के भाई धर्म मनी भाई बना नी बना रे के एवड़ बेच दो के। हाँ। तो आप रे उन व्यापारी बुला परो ने एवड़ बेचा दियो। हाँ। बेचा परो ने हकरो बढ़िया घर सुना दियो। हाँ। घर सुना दियो, उन भाई ने कह्यो, भाई, हाँ। ने आपरे हकरो पूछी कटिंग करा, नवा कपड़ा पहरा, बढ़िया मिनख जड़ो मिनख बना दियो। हाँ। बढ़िया बना दियो ना, आपरे वो आपरे हकरो जावे काम करे ना, आपरे भाई कठे काम आ जावे, बेन टिफिन कर देवे। हाँ। तो भाई यूं करते करते वा काम करियो के एक राजा रो लड़को। हाँ। जब शिकार करने जावे उन गांव में। हाँ। जब राजा रो लड़को शिकार करने जावे, इनका उन आपरे काम करियो के वो हाथे गयो। हाँ। तो के राजा रो लड़को आयो के, कंवर आयो के, उन्हें के बाबू के, तो के वो शिकार करने जाऊँ, तुम्हारे हाथे हाले? हाँ। तो के हूँ मारी बेन ने पूछ ने पसे के थारे हाथे आलूं के। तो वा बेगी उठी सुबह जको आपरे हाकरा भोजन बणा परा ने हाकरो टिफिन करन भाई रे हाथ घाल दियो। हाँ। ने आपरे बढ़िया सा सकर भूसा हाथ घाल दिया। हाँ। उण आपरे वा कांई करियो के बे आपरे शिकार करने जावे, इनका शिकार उणे कंवर राजा लड़के ने कठे मिली हुई थी। हाँ। बेवता बेवता काया आया, कांई कह्यो, मने राजा लड़के कह्यो। हाँ। के कुणे रे, के हमारो तो तेरो मरते तेरो जावे। हाँ। भूखो मरते बाहर निकले। हाँ। का उणे आपरे बेन वा तो घर में हमजणी होती बेन। हाँ। जका आपरे घुड़की भर पाणी डाल दियो, पाणी पा दियो राजा ने, अरे राजा लड़के ने। हाँ। रोटी आपरे उणे मगज ने होईरा ने हाबू ने घणे घणे ने रोटी जिमा दी। हाँ। तो के भाई के तू के आज मने एड़ो मने भूखो मरते ने तेरो मरते ने भोजन करायो। हाँ। तू के मारे बाप रे हूँ तो एक ही सूं। हाँ। मारे कने घणो ही है, थने के आधो के राज देऊं के। हाँ। गाँव रो आधो राज देऊं थने के। हाँ। देऊं तो नहीं तो हमजे कोनी के, तू एड़ो हमजणो के आदमी के। हाँ। वा यो कर परा ने आपरे पासो आन तो के हूँ मारी बेन ने पूछूं के। हाँ। वा सोमरा घरे आयो पासो पूछियो के, हुणे बाई, के मने कह्यो के मने तो राजा रो लड़के कह्यो, तू के थने आधो मोंग, थने के गाँव रो राज देऊं के। हाँ। तो के आज तू जावे जणियो के दीजे, के हाँ दे दीजो के। हाँ। वा, जेड़े वा यो कर परो ने आपरे दूजो दिन यान का, दूजो दिन यान का। उणे जको कांई करियो के उणे याद आयो। हाँ। उणे मारे पूरो पूरो राज दे दियो। हाँ। का उणे यो कह्यो के मारे कोई राज सहीजे, कोई बात कहीं नहीं सहीजे। हाँ। जो उण गाँव रे मोकर बिणजारो केरे। हाँ। जो ऊ बिणजारो कहीं के टिकट काटे टाल, उण टाल लो, पेला के होता, कागज उणे पूरो टिकट काटे टाल जाऊं को देता बाहर। हाँ। राजा रे गाँव में बाहर निकल को देता। तो के मारे दूजो कहीं नहीं सही, एक बिणजारो आवे नी, उण बिणजारे कने मारो पूरी रसीद कटावे। हाँ। दूजो मारे कहीं नहीं सही। तो वा उण रवि है, पूरा आवे, पूरा आवे, रसीद काटे। हाँ। पूरो रिंग बिणजारो नेड़ो आयो, बिणजारे ने कह्यो के हुणे, कह्यो। तो के भाई के, तू हूँ के थारी रसीद हूँ नहीं काटूं। के क्यों? हाँ। के एक मारे के, मारो के है के मारे एक आधो राज रो, मारे गाँव रो आधो राज लियो है। हाँ। एक जाट रो लड़को है, वो के थारी रसीद काट। हाँ। तो उठ जा परो के। हाँ। उठे ग्यान का उण कांई करियो के, उण कांई करियो के राखियो रसीद कटाई। हाँ। बळद लियोड़ो जावे। हाँ। का उण आपरे वा जान, वा बेन जको खुशी हम, खुशी हम परी बढ़िया पीणन की। हाँ। तो जणा उण कह्यो के रसीद काटी। हाँ। तो के हुणो के थे कांई कहता के ओ के ज्योन भूरे के। हाँ। मैं कह्यो मोनको है। ओ है कि नहीं है मोनको के। हाँ। तो बढ़िया बनायो, राजा बनायो भाई ने। इतो राजा रो घर बनायो बढ़िया। हाँ। तो के वा, तू के जियो के मारी गलती होगी, पग पकड़ूं थारा के, हाँ। थारा पग पकड़ूं। तो के, हम के तो के मारे हाथ आ जा, मारी के भक्ति बिगड़ गई, हूँ एकलो हूँ के। हाँ। हूँ आया बस मारे घर में के थार लारे अन धन होतो। हाँ। तो भूखो मरूं, तुम्हारे हाथ घर आ जा। हाँ। तो के ना, यूं घर नहीं आऊं के। हाँ। मारे भाई ने परणाऊं, मारे जीजा लाऊं। पसे हूँ घरे आ लगे, हूँ थारे हाथ आ जाऊँ या। हाँ। भाई कर उण आपरे भाई हगाई करी, हगड़ी बढ़िया घर हगाई करी। हाँ। भाई ने परणायो, परणा पसे कह्यो के भाई, के हाँ। बतायो कराए बीजो लाड गोड हेन करिया। हाँ। पसे कह्यो के भाई, के हमें हूँ मने मारी एक दीदी राजी खुशी मैं मारे घर जाऊँ परी। हाँ। मने मारे बिणजारा जी आगे ले जाऊँ ने। हाँ। हमें हूँ घर जाऊँ परी। हाँ। भाई कह्यो, भाई कह्यो, इयां थू के इतना दिन मांग के एवड़ सार तो मारी एड़ी थे, इतो इतो दुख, मारो इतो इतो दुख भोंगियो थे। हाँ। इयां थने को मेलूं, थने उड़ावणी अकारो, हीक देऊं, हाकरी बस थने मेलूं। हाँ। हाकरी आपरे बेन बेनोई ने हीक दीनी। हाँ। हाकरा आपरे कोटरा हीक दे, लाड कोड आपरे बेन बेनोई ने घर पहुंचा लायो, भाई गया। हाँ। भुजाई ने लाया पासी, पीरवासो राखियो। हाँ। ए भगवान, जाट जेठाणी में पहला रूठा जड़ा के नहीं मती रूठजो। पसे राजा रे लड़के नो खूब टूटा जड़ा हेंगो नी, दूर वे। राम राम सा, राम राम सा।